हाय फ्रेंड्स, मैं साधना श्रीवास्तव आपके लिए फिर से लेकर आई हूँ एक छत्तीसगढ़ी नया कॉमेडी वीडियो। तो आज जिनके चैनल का लाई हूँ, वो चैनल एकदम न्यू है। इनके चैनल का अभी एक भी वीडियो मैंने शेयर नहीं किया, ना ही शॉर्ट वीडियो, ना ही लॉन्ग वीडियो। तो चलिए वीडियो देखा जाए। वीडियो का शीर्षक है बिहाव बर लइका देखी। बिहाव बर लइका देखी, ये वीडियो का शीर्षक है और चैनल का नाम है आरआरबी स्टूडियो। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। वीडियो मैंने अभी देखा नहीं है। वीडियो को ओरिजिनल लिंक मैंने मेंशन कर दिया है और चैनल का नाम भी मैंने मेंशन कर दिया है। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। ले ना भला, अब का करंव मैं हा? ये दू दू झन बेटा हे मोर। अब मैं कतका बूता ला करंव? ए मन घर्राटा मारे सूते हे, अतका बेरा हो गे। अब मैं कइसे करंव? एको ठी बूता ले, दू ठन बेटा हे, दू कदर के हवय। वो छोटे टूरा ते अउ जस बेरा होथे, तस नाक ला बजावत हे। अब मैं बर्तन मांजंव ते घर बहारंव ते मैं लीपंव ते पानी लांव ते रांधंव गढ़ंव। ए रे धोधो, उठ ना बेटा। काय दाई, सोवन तक नहीं देस वो। देख तो कतका बेरा हो गे हे बेटा, बर्तन ला मांज डारते रे, अउ पानी कांजी ले लाते एको बाल्टी त मैं धीरे बांधे रांध डारतेंव, नहीं तो दे मैं चूल्हा ला निकाले हंव ना, तेने ला रांध डार बेटा, मोरो तबियत अच्छा नहीं लागत रे। मोला पानी कांजी भर डार के कहत हस, आय, वो छोटे वाले नहीं उठास ओ, वो नहीं करिस ओ, अउ सब काम ला, पानी ला, पोछा लगा, झाड़ू लगा, हमीच हमीच ला कहिथस दाई। देख बेटा, वो छोटे दुलरुआ बेटा रे, अभी छोटे रे, ओकर अभी दिमाग ओतका कर नहीं हे, सियानी बुद्धि। तोर हे त बाल बच्चा वाला हो गे रहिते, छोकरी ह रतिस त, हैं? त तोर दिमाग ओकर दिमाग बहुत फरक हे रे। वाह, त हमीच हमीच ला कहिबे ओ, हम सब काम ला करथन, अपन कहीच काम ला नहीं करे ओ। त कोन ह करही बेटा? तोरो तो भाईच बरोबर हे, हुआ रे, बेटेच बरोबर आय तोर भाई, ये त का होई? बेटेच आय समझबे, छोटे हे त। त ले ना बेटा, सुन ना। हाँ। त हाँ, अभी बर्तन ला मांज दे, अब पानी ला ला ले। हाँ। मैं चूल्हा चौका ला कर दे हों त धीरे धीरे रांधबे जा। त ए दाई। काय बेटा? सुन ना वो। हाँ। ए मोर यहाँ के बाई हा, ए तोर बहू हा, कइसे भगा गे दाई? मैं काला बतांव बेटा, सुनबे कहानी ला रे। हाँ। हमन अब गए रहेन गए, अब थोड़ा बड़े आदमी हो हा, बने चीज वाला हो हा। हाँ, हाँ। अउ हमन अब गरीबहा हवन बेटा। हाँ। हैं? हाँ। त गए हन लइका खोजे बर ना, भेजे दू चार झन गांव के सियान मन ला, जावा दादा हो, मोर बेटा बर लइका खोज देहा कहिके। हाँ, हाँ। त गए रहेन, हाँ। त हमन अब बोलेन के तोर लड़की ला दे दे गा मोर बेटा बर, त तोला देखिस बेटा। हाँ। अब दे दिस, का पता ओकर बेटी उढ़रत अइसे त दिहिस हे दादा, हाँ। के पेटवा हो गइस त दिहिस, हाँ। तेला वो जाने, हाँ। अब मोर घर बर सुघर आगे बेटा। हाँ। अब कुछ दिन रहिस हे, हाँ। अब जात हंव दू चार दिन बर मइके देखे जात हंव कहिके गए चली त नहीं आई बेटा। त एक आध घाव लाए बर नहीं जाते दाई? गए रहेन बेटा, दू घाव गए रहेंव गा। हाँ। नहीं जांव मैं, अब नहीं जांव तुंहर खंती खने बर, नहीं जांव। नहीं के जी? नहीं आई। ले दे दाई, मैं पानी ला देत हंव। हाँ, जा बेटा, जा। हाँ। दाई। ओ बेटा। ए दे पानी लाए हंव दाई। हाँ। अउ का करंव? अब बर्तन का मांज डार ना बेटा। ले त मैं बर्तन ला निकाल के मांज दूं। हाँ दाई। ए दाई, आ तो दाई, आ तो। का बेटा? बइठ ना दाई। हाँ, काय बेटा? देख दाई। हाँ। अब मोर बाई ह भगा गे, वो अलग चीज हे। हाँ। अब सब बूता ल मिहिच करथंव, झाड़ू मिहिच लगाथंव, मिहिच रांधथंव गढ़थंव, आय पोछा पानी चौका बर्तन सब ला करथंव दाई, मिही करथंव नी दाई। करत हस बेटा। त मैं कहत रहेंव दाई, हाँ। ये छोटे वाले भाई के शादी बर बिहाव ल कोई कर कर डलते, ताकि महूं ला एक आध कन आराम उराम तहूं मिलही के किथों दाई। त बढ़िया बात का सोचे हस बेटा। हाँ दाई। का होगे, ओकर बर बिहाव ला कर देबो ना। हाँ। पता नहीं केहन त सुघर घरो के बूता ला करही छोकरी हा। हाँ, हाँ। बाहिर के बूता ला तहां तो करी डारबे। हाँ, हाँ। अउ ओहू ह संग म साथ रही तो। अरे रांध गढ़ के तहूं दिही दाई। हाँ। हाँ। अउ ओकर बाल बच्चा हो जाही बेटा, त दूनों भाई मस्त दुलार पुरहू त वो बाप कहिके तोला बोलही। हाँ, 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 दाई। अउ सियानी शरीर म तहूं ला पानी दिही, तोला रांध गढ़ के ओकरो अब, अरे पीढ़ी के पीढ़ी तो बर बिहाव हाँ, दाई, उसने हमर जांगर भला मैं ऊपर चल दे रही हूँ, तो तय तो रहिबे ना। हाँ। तो ओकर लइका तो सुघर तोला बांधही गौनी बेटा। हाँ, हाँ, आराम मिलही दाई, मोर सुख शांति मिलही दाई। का का होथे दाई? पाँव परत हंव। खुश रह बेटा, बढ़िया बढ़िया गा। हाँ, ये रे बढ़िया बढ़िया, मैं तो आ गया। एकर बर कहत हंव बाबू। हाँ। अब तहूँ ए नंग परोस म हवा। हाँ, हाँ। अब मैं थक गे, थक गे, हाँ। सियान आदमी। हाँ, हाँ। एहू अकेला बूता ला करत रथे, अब छोटे टूरा तो, देखथंव, देखथंव, हाँ ना? देखथंव, देखथंव। अब छोटे टूरा तो टाइम म उठथे, अब दुलरुआ हे, हाँ। हैं? हाँ। ओला अभी नइ बूता कराए हंव। हाँ, हाँ, हाँ। तो अपन ओकरे शादी बिहाव ला कर देतेन, कहिके हाँ। दूनों बाप बेटी ना, ये महतारी बेटा, हाँ, हाँ, हाँ। गोठियावत हन बेटा। हाँ। त वइसे तो एकरो बर तो मतलब जान ले हवय दाई, लेकिन अब छोटे के देखे ल पड़ही के। अब तब एकर ला अभी कइसे जोंगे रहंव बेटा? हाँ। हैं? हाँ, अब एकर ह तो करम फूट गे त। ले त बता दे। बेटा, अब हन बर बिहाव ला कर देतेन। हाँ। ला लेतेन कहिके गा, हाथ बटाए बर गा। हाँ। अब मोर नजर म बढ़िया हे दाई लड़की ह। हाँ। वो घर भी अच्छा हे। हाँ। घर आनंद मन। जोन एकर सारा सखा बनी, तेनो मन बढ़िया बढ़िया हे। त काकर बर सोचत हस, कहत हस बेटा? छोटे बेटा बर बिहाव करना कहत हस, छोटे बर। हाँ, हाँ, हाँ। त छोटे बर हवा हाँ, नहीं, देखा दे तो लेके लइका ला। लेके? हाँ, लेके हाँ, ले जाबो, देखा हाँ, दे। लेके, नहीं, लेके जा, लेके जा, लेके जा। काली लेके जाबे। हाँ, हाँ, ठीक है। खाओ। हाँ। मोरे घर खा लेबे एक कौरा, हाँ, अउ लइकन का धर के चल दे। गुलशन बर हे ना? हाँ, बेटा। हाँ, हाँ, ले, ठीक है, दे, ले, ले, ठीक है, ठीक है। देख देबे बेटा। हाँ, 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 हाँ। अब हमर म अब ओकर मन पसंद रे भाई, अपन दुई दुआ अपन समझ के माना। पसंद करही का, हाँ। मोर बात के नहीं काटा, मोर बेटा मन, कोनो नहीं काटे मोर बात ला। ठीक। एक आध झन सेकंड वेकंड हैंड मोरो बर नी देखते गा? अब ले ना, तोर भाई के निपटान देता, फेर उही बीच में तोरो हो, मोला देख लेबे अपन। ले चल रे भाई, ठीक। हाँ, हाँ। हाँ, अभी छोटे भाई के लिए बढ़िया होन दे। हाँ, हाँ। हाँ। अब तो काली चल देबे, हाँ बेटा, लेके। हाँ, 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 काली लेके जाबे। अब बिल्कुल। अउ इनकर मन पसंद देखा देबे। ले, वो तैयार उयार बढ़िया करवा देबे। बस पिया तो अब वो तैयार हो जाए। गाड़ी उड़ी भी होही तो गाड़ी हाँ, हाँ, मतलब, हाँ। नहीं तो बस में जाए पड़ही फिर। नहीं तो मोटरसाइकिल हवय बेटा। हाँ, बस ओतके, हाँ। दू ठन मोटरसाइकिल हाँ, ले चल दी। हाँ, हाँ। ए दाई। ओ बेटा। ए दाई, ए ता, मैं का पहिनों दाई? अरे बेटा, तैं बड़े हस, बाप बरोबर तैं जावत हस। हाँ। चड्डा पहिन ले, गमछा धर ले। ये तो धरे हूँ। हाँ, अब ऐसे, ऐसे जाथे बेटा। ले चल, ठीक है दाई। अरे छोटे हे, सुघर संभाल। ये दे। तैयार हो गया दाई। भाई, हाँ, जा बेटा, जा। ले, जात हन दाई, हाँ। सुघर नवन भजन रहिहा। हाँ। चर्चा मत करिहा वहाँ। हाँ, हाँ, हाँ। जा बेटा, जा, जा। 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 सुन ना, वो जोहित भैया कती हे जी? घरे डहन होही रे। घरे कोती होही। हाँ, हाँ, ले, चल, चल। बेटा, जावा बला ले, हाँ। चल, चल। ये तो जोहित भैया खड़े हे, देख। ले चल, बैठ जा। बाप इंतजार करत हो रे भाई। ले, चल, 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 बैठ, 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 जोहित भाई। लगा रहे हैं। हाँ, ले, चल, बैठ। ले, चल, चल, चल भाई, चल। चलो, ये दे, आगेन गा। कते घर हे गा? ये दे, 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 ले, दे, चल, खड़ा कर दे रे, गाड़ी खड़ा कर दे। ये दे। चल, खड़ा कर। ले, चल, जोहित भैया, हाँ, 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 ते देखे, चला रे। ले आवा, ले, ले आवा। चलो तो कते घर हे ते। प्रीति। हाँ भैया। मैं का कहत हँव नोनी, सुन ना। हाँ भैया। मैं हाँ, वो जोहित नहीं अपन रिश्तेदार थोड़ा सा। हाँ। ओला बोले हँव कि का हे बगल वाला गाँव नगपुरम ना, हाँ। ओमन हवा हे, हाँ, खेत खार कम हे नोनी, हमन भले थोड़ा सा हमरे जैसे वो मन हे। हाँ। तोर मर्जी पड़ती ना तो लड़का आज आवत हे, तैं घरे में रही, पहली देख लेबे नोनी, शादी बर ब्याह कर दूँ। हाँ भैया। ठीक हे नोनी? हाँ, तो घरे में तैं रहिबे, कहीं मत जाबे, सगा मन ना आते हो है। हाँ भैया। आवाज है, पानी उनी लाबे, ठीक हे भाई? हाँ, चल घरे में रही, चल ले, ठीक, हाँ। आगे तो सगा मन। अरे! ए, हाँ, कैसे कथन भैया? अरे, महूँ देखत रे, एक आध झन कोई बैठे बुठाए रही ते, साथे साथ महूँ हा, मोरो बर हो जातिस कि के तोर भौजी रे। थोड़ा रास्ता देख के रे, मतलब, मेहमानी मात हे। हाँ। हम माड़ी काड़ी मतलब मत टूटे। चप्पल भी नहीं पहनी, चप्पल नहीं पहनी। आ जाओ इधर, आ, आ जा, आ जा, आ जा, अरे, बैठ सका, बैठ, बैठ, बैठा, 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 बैठा जी, बैठा, बैठा, बैठा। बैठा भाई, ये हो, बैठा। हाँ, लेवा, बैठा, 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 यहीं बैठा ना, के तो आए में तकलीफ थोड़ी होइस जी? नहीं, नहीं, नहीं भाई, कुछ तकलीफ नहीं, मस्त तुम्हार गाँव तो एक मस्त रोड बना, हमार गाँव कार भैया। अरे, हमार गाँव के रास्ता का हे, जोहित गढ़ा कहत लगेगा, यहाँ के बात है। यहाँ धान भी, बोर भी, सब चीज एकदम चकाचक रखेगा, धान, पान, पानी, कानी, कोई तकलीफ नहीं है। मानना पड़ही भाई, दिखे बर तो एकदम चकाचक दिखत हे भाई गाँव ह तुम्हर। अब लड़की बर ला देखना हे, चकाचक हे नहीं भाई, यही बात हे। देख जी, हमार घर आए हे तो दिखाबेच करबो। हाँ। लइका ला जोही कानी खोरी हवय। हाँ। ए जोहित, ए कोन हे जी? लड़का कोन हे जी? लड़का? हाँ, मिही तो आंव, मिही हँव। जोहित। हाँ। अरे, कहने के मतलब, उहू लड़का चे, यहू लड़का हे, तहू लड़का, अब महूँ लड़का हूँ अरे भाई। जोही सगा, सुन ना, मैं कहात हँव गा, जेन हमर बहिनी बर जो लड़का लाए, तेन कोन हरे? यही लड़का हरे जी? नहीं, नहीं, ये है, ये है, ये है। हाँ, तभे तो कहात हँव, ये कइसे मटमट नाऊ कस करत हे, मैं हरँव, मैं हरँव कहिके, हैं? अब ये कोन हे जी, हाँ? ये कोन हे? ओखर बड़े भाई हे। अरे, तभे न गा। सुन ना, ले ना, आगे हाँ। हाँ। पानी लइका ल देख लो। हाँ। ए, पानी ला तो नोनी। ला नोनी, पानी ला। ए दादा, ये तो एक्सपायर हो गे तइसे लगत हे रे। ए भैया, हाँ भाई। चल तो चल। अरे बैठा नहीं, बैठा ना, बैठ तो सगा, बैठ ना। दस पैसे उठे। बैठ ना, बैठ ना, बैठ ना, बैठ ना। बैठ ना। सुन ना, ए, पानी लाइस ते नोनी ल देखे हो गा? हाँ, अरे, मोला पसंद हे भाई। ओ नो हे। तभो ले मोला पसंद हे। अरे त चुप ना जीता हे। ये ले भाई। ए, प्रीति। वाह, शरम। अरे मैं नहीं पियँव, ते मन मढ़ा दे। बेवकूफ मन ला दिखत नहीं। जा नोनी, जा, जा। चल ना जोहित भैया, मोर रिश्ता उस्ता पसंद नहीं है। रुक ना गा, रुक ना गा। भाई, रुक ना। रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना। अभी चाय पी ला, चाय पी ला। हाँ। रुका, रुका। चाय पी ला। ए, ए ना, नहीं। तोर लइका ल देखा ला। रुका, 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 मैं आत हँव। सुन नोनी, सुन पायल। काय भैया? तोर बर नो हे नोनी, त समझे कर ना थोड़ा सा बात ला। ये दे नोनी बर आय, दे नोनी बर। ते ह शरम लगत हे करके किहिस त मैं जात गेंव। सुन, भैया। इधर बुलाहूँ तैं आबे, तैं मत आबे। हाँ भैया, हाँ। ठीक हे, चल, मैं आत हँव, बुलाहूँ त आबे। अरे चल तो यार भैया, वो बार बार रिश्ता रिश्ता पर दिखाते रहते हैं, बन नहीं यार सब। चुप ना बे, बैठे बैठे पिरात हे का बे? अरे भाई। तुमन हल्ला मत हो ना भाई, मैं भाई। आया हुआ। कुछ तो बैठा। ए, का हो गे? कहीं नहीं, आपसी बात हे। ए, का हे गा? तुमन हीरा ल देखे हो, सोना ल अभी नहीं देखे। रुका, रुका, बुलात हँव। हाँ। ए, नोनी, प्रीति, आ तो बहिनी, आ तो वो। हाँ भैया। सोना हे। एकर मत पर, आप अभी ले पर ले भी बड़े भैया हे। चल, हाँ, एती आ, एती आ बहिनी, एती आ। हाँ, सगा हो, ए दे भाई, दही, ए दे दही, मोर बहिनी, पूछ ला जो पूछना हे, ए दे भाई। लड़की मोर पसंद हे जी, मोर कुछ नहीं चाहिए, हाँ, बस मोर बिहाव करवा देवा। ले बैठ बाबू, बैठ ना, बैठ, बैठ। नोनी। हाँ भैया। तैं अभी बताबे, बाद में बताबे हो? हमला लड़का पसंद हे। पसंद हे ना? हाँ। तो सुन ना, जोहित भाई। हाँ, बता भैया। दोनों के मन पसंद आगे, लड़की लड़का के? हाँ। आगे, हमरो आगे। हमरो हाँ, आगे हे। पसंद हे? हाँ, हाँ, पसंद लड़की हे ना। मैं का कहत रहेंव, तुँहर मन पड़तिस ना, त आजकल के बाढ़े लइका ला जी, हाँ, जादा दिन रोकना नहीं चाहिए। हाँ। कल परसों आके तुरंत ना नेंग के जो सगाई वाला रसम नहीं होथे जी, हाँ, वो कुछ पहिना उना देते बंधन के रूप में कहत रहेंव भाई। नहीं, पहिनाबो, पहिनाबो, आगे। अरे आज, आज कतना ठंडा सगाई लगा। अरे बन जाही ना रे, महूँ कहत हँव आगे, हमला आगे। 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 लड़की लड़का के पसंद आगे कहत हे, हाँ, हाँ। बड़ियो के पसंद आगे हे, हाँ। वो पसंद हे जी। हाँ, हाँ। ठीक हे, वो लड़को के पसंद आगे, मैं का कहत हँव, आज शुक्रवार हे, हाँ। शनिवार, हाँ। ला जान दव, हाँ। कल बस ला संडे के आ जाव, शाम तक के आहा, ठीक। अउ लइका मन ला कुछु पहिरा देबो, हाँ। तो बंधन के रूप में सगाई हा हो जही। हाँ। का कहत हव जी? हाँ, ये सुन डरेव ना, का कहिस हे? हाँ, तो अपन जो भी चीज हे बढ़िया खरीद लूहू, ला ला। लाबो, लाबो। हमला आगे। हाँ, अब इतवार के आना हे कहत हे। साले भाई के तो मन पसंद आगे हे, मोरे हा थोड़ा फिट जात हे, त रात रुके बर बोल देथों का कि रात में थोड़ा सेटलमेंट हो जातिस ना, मोरो काम जम जातिस। नोनी पसंद आगे, जा बहिनी, त घर जा, जा बहिनी, जा अंदर में जा। मैं कहत रहेंव जी, हाँ, हाँ। कि चार पहर रात ला रुक जाते कहत रहेंव गा। रुकबो, रुक जाथन। कैसे रुकबो अभी? अरे रुक जाथन ना गा। अभी नवा नवा सगा मेहमान हे, अभी हमन नहीं रुकन जी, हमन अपन जात हन अपन घर, अउ इतवार के बलात, इतवार के आगे बढ़िया हमन अपन जो हे तेला त फल ला लेवा त तोड़बो। फेर जावा भाई। हाँ। हाँ, काहे संझा के बेरा होथे। अभी नवा नवा सगा हे ना अभी। ठंडा के बेरा हो जाही। हाँ। हाँ, लेवा, लेवा, जावा। ले, ले, चला। ले सगा महाराज, जावा। हाँ, नहीं। ले, ठीक हे भाई। अरे चल नहीं बोल। पायल। हाँ भैया। हाँ, ए, जावत हे नोनी। हाँ, हाँ। सगा मन देख लो थोड़ा सा। अरे। हाँ, ले, ले, निकला चल, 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 हाँ, चल, चल। सुन ना, अब तोर काम तो बन गे बे। हाँ। अब मैं साले डिड़वा राम हो गे। ए जोहित भाई, हाँ भाई। सुन ना, हाँ। मोरो काम ला बना देबे। हाँ। एक पौवा पीथस तेकर मैं दू पौवा पिया दूं भाई। ले। हैं? अब वो तो ऐसे भी तो बैठे किथे। हाँ, हाँ। है नहीं, ते आबो ना, हाँ। तो वही बीच में ही चर्चा कर लेबो अपन। ले, ऐसे हंस जी। तो वो सामान ला धर ले रहिबे अपन सब चीज ला। ऐसे का? अब क्या तुरंत कही तो तुरंत तोरा हो गया। अरे चल, चल, चलो। दाई, दाई, दाई बा। हाँ बेटा। ए, आ गया बेटा। हाँ, ए, भाई तक पसंद आ गए हे। हाँ। अउ महूँ ल पसंद आ गए हे दाई। बढ़िया हवय। हाँ। ये एक नंबर, हम तो सिलेक्ट कर डरे, हम तो मुंदरी तक ले रहने दे। अब इकट्ठा बातचीत हो गई पूरा। पूरा फाइनल। परम दिन बुला हे, परम दिन बुला हे। हर हर गंगा हो गए भगवान। बेटा मन के सुख लग जा, जा, जा बेटा। हाँ, ए दाई, अब बातचीत तो फाइनल हो गए हे, है ना? चलो चार पार रात ला आराम कर लेथन। अउ काल बिहान कपड़ा लत्ता के सुघर धो धो बांध जा। हाँ। नवा नवा धरा तेला पहिर। हाँ, ले चलो, चलो। चलो, भात चूर गे, खा ले बेटा, चलो। हाँ, चूर गे। ए, नोनी। का भैया? तहूँ तैयार हो गए वो? हाँ। अरे, तहूँ तैयार हो गए ना? सगा मन आते हुए चल तो मैं जात हूँ, आवाज देत हूँ। हाँ भैया। हाँ, हाँ। दीदी, मैं कैसे दिखत हूँ? बने दिखत हस बहन। हाँ, बहन कैसे दिखत है? एक नंबर। चल, चल, चल। वही साड़ी पहने। 10 किलो मुर्गा बनवाट रहे हंव। चाय पानी आनी बानी के सब पूड़ी उड़ी आटा फाटा सब लाए हंव। साले सगा मन नहीं आए त मोर बेइज्जती हो जही। हैं? 10 किलो मुर्गा से पूड़ी। वो तो शाम के बेरा हो गए। आवाज गा चेंदवा। ए, आवा जी, तुम्हरे अगोरा करत रहे, आवा, बैठा, बैठा, बैठा। तीन झन बर 10 बैठा, किलो बैठ मुर्गा। बाबू, बैठ, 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 बैठ। बढ़िया, बढ़िया। हाँ, बैठ, आ जी। हाँ, ले आ जी, आ जी, आ जी। आ, तमाम बाबू। अरे, कहीं नहीं। अरे, आना जी, का कुछ नहीं, आ जा, आ जा, आ जा, ओ, आ जा, कौआ, हाँ, चिरक। कौआ नहीं होएगा, अशुभ मत गोठिया। बैठ, बैठ बाबू, बैठ। त आए में कोई परेशानी थोड़ी वैसे। नहीं, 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 नहीं। कोई परेशानी। मुर्गा दारू लेना पहले बनवा के रख रहे हैं। ला दे, अरे, रुक तो बे, बैठे में। ए, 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 खबरे से कहा नहीं? ए, ए, अब लइका जाते थोड़ा। ऐसे फिसल जैसे गिरे। हाँ। ता सुना ना, सगाई के रसम ला पहली कर देथन। हाँ। रात के पंडित आही तन तो आबेच करही। हाँ। अंगूठी उंगूठी कुछ लाए हो तेला पहिरा दो। ए, ना। अरे रुका ना जी, रुका। ये कैसे खड़ा होथे गा? नहीं, ये? नहीं, अपन भागी लेके अमरावती से लाए हूँ, ठीक है? हाँ, ले चल तो। ए नोनी, आवा तो। यहाँ सगाई। आवा तो बहिनी। ए, सुन ना गा, एक झन शायद नोनी ह बइठे तइसे लगथे। तो बइठे कइसे? नहीं, वो का हे ना। तहीं गोठियाबे का? अरे बात ला समझ जा जी। हाँ। अब वो दिन पाँव परे बर निकाले हंव ना। हाँ। त दू आँखी उहू मार दिस, हाँ। अउ दू आँखी महू मार परे हंव। अउ महू ठेंग ठेंगरवा हबो, हाँ। मोरो बाई ह भगा गे हे, हाँ। अउ तुंहर ये नोनी बइठे हे। अच्छा, तुंहर यहाँ डौका लेके भाग गे का? हाँ, हाँ, अउ अच्छा। तुंहरो घर नोनी बइठे हे। तो का हे ना, तो हमरो मन के ला हंव भाई, ओकरो बर ला हंव, 15,000 के मंगलसूत्र ला हंव। ऐसे का? रखे रहा, रखे रहा, हाँ, रखे रहा। अब तिही बता दे गा। अब जोहित, हाँ। सगा तैं लाए हस ना? हाँ। त कइसे जी, ये देख का का कहाथे गा, देख ले दे। हाँ। अब ये हा ओकर छोटे भाई हे। हाँ। अब एकर पहिली खो गे रहिस हे। हाँ। अब एकर इहाँ के हे ना, मला जान ले लइका नहीं हो रहिस हे, तब एक पहिली भाग गे। हाँ। ऐसे। आओ। हाँ। त मतलब, अहू कहाथे कि मतलब पहिली नोनी ल पूछ ला ना। हाँ। पायल, बुला बहिनी। काय भैया? ये का का कहाथे देख तो नोनी। का कहाथे? हैं? तैं ठीक हे बहिनी, तोरो तलाक उलाक होगे, पति ल छोड़ के तहूँ बइठे, ठीक हे। ये कहाथे मैं पसंद करथंव कहिके, तहूँ पसंद करथंव कहिके कहाथे बहिनी। हाँ भैया, मैं वो दिन हे ना, मोला देख के नहीं, हाँ। हाँसिस हे, आँखी भी मार दिस। ऐसे? हाँ। अच्छा चल ठीक हे। प्रीति, ए नोनी, आ तो। आ तो भैया। आ तो। त आज सगाई के पसंद लास्ट सीन बता दे नोनी, लास्ट ऐसे सीन हे कि यही ह सबके का हे, मतलब पसंद हे कि नहीं हे, तेनो ल बता दे। अब एक काम में दोनों के निपटा दूं कहाथंव। का बात? तो लड़का पसंद हे। पसंद हे ना? त सगा महाराज, सुना ना। हाँ। मोर अहो भाग्य किस्मत मोर बढ़िया हे कि एक म एक मोला फ्री मिल गे, कहाँ खोजते, मोरो बहिनी बइठे बड़े भी हे। हाँ, हाँ। त ऐसे करा ना, शुभ काम में देरी का हे, हाँ, हाँ। घरे में चला, हाँ। पूजा पाठ करके ना, हाँ, हाँ। नेंग ला करत रहिबो। हाँ, हाँ। ले चलो, चला भाई घर में। ले चलो। अउ खाना उना ठीक खा के ना रात भर रुकहू, सुबेरे अपन अपन घर हाँ, चल हाँ। दे। त चलो घर में। चलो, ले चलो। अउ सगाई के रसम ला घरे में करबो, बाहर में नहीं बनाई। हाँ, हाँ। अउ मेहमान आए घर में, चल, हाँ। चला, चला। तैं कैसे खड़े हे? हैं? हाँ? त दारू मोर गलती तब तो जाबो यार। अंदर में जाबे तब मिलही कि बाहर में लेके आई? अंदर में मिलही का? हैं? वाह रे दूल्हा, दारू मुर्गा खाही तभे अंदर जाही। ये कॉमेडी स्क्रिप्ट तो अच्छी थी, अच्छी कहानी है। चलिए, इसी तरह से इनके चैनल के और भी कुछ अच्छे वीडियो होंगे, वो मैं लेकर आऊँगी। आरआरबी स्टूडियो चैनल का नाम है, फिर से बता दे रही हूँ। तो चलिए, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय।